बेट्यां की जूं पाली है बेटी, तेरी खातिर जिंदगी गाली है बेटी। चंपा, इन बर्तनां नै ढंग तै मांज लिया कर। देख, साबण क्यूकर रह रह्या है। भाभी, तेरा काम है, अर करवाण लाग रही हूँ। नी घेर में जाणा था माँ गेल्यां मन्नै। आए, आगले घरां चली गई तो लोग के थूकेंगे कि गुंजन की नणद नै काम करणा कोनी आता। किसने देख्या आग लग रही पे, हैं? क्यों जिक्र करया करै तू? अर जे जाणा पड़ेगा नी, तन्नै ले जाऊंगी ले। हैं, भाई रोई, मन्नै के करी ले जा कने? काम करवाइए तू। मेरी आरती तारेंगे यार, तेरा भाई के करेगा? भाई नै भी ले चलांगे। के बात, जा कोन सकदे तम मेरे गेल? ना, कोनी जा सकते। देखा, ये देख साबण। ए बेबे, गुंजन घरां सै के? हाय पूजा। और बेबे, ठीक सै? हाँ, मैं तो ठीक हूँ। और तू अपनी सुना। तेरा जीजा ही बढ़िया है। भाभी। राम राम। मैं घेर में जाऊं, माँ नै काम करवा दूंगी किमे। आए, यही बात है, कम से कम चाय तो बना दे, मैं बैठ के बात कर लूंगी। तू ए प्या दिए, मैं इन खातर बेली कोनी। हाय बेबे, जी तो म्हारा भी बहुत करै आण का, पर देख्या कोनी तेरी ननद का, तो मन्नै देख के मुंह फुलाई राखै। एक बात बता भाभी, हमने चंपा के ठा रखा है? हम कदे भी घरां आ जाओ, इसका माथा तोड़ी पड़ जाओ। देवर, इसी बात कोन्या, काम में काल हो रही है ना, ज्यातै चिड़चिड़ी हो रही है। अर माँ नै घेर में बुला रखी थी, माँ के लिए परेशान हो रही है, उनका काम में हाथ बटवाओगी। भाभी, मेरा भाई किस जा रहा है? वो तो बाहर जा रहे हैं, फोन भी कर लिया, फोन ठाए कोनी रहा। मैं भी करा था फोन, मेरा भी ना ठाया। के बात है, तेरे भाई ते काम था, मेरे ते नहीं? ना भाभी, किसी बात करे है, एक तो तू मेरी भाभी, ऊपर तो मेरी साली भी लागै सै। अच्छा। हाँ। साली आला नेक बरतेगा के? दोनों नेक बरतांगे। छोड़ गुंजन सारी बातां नै, नू बता, मेरे जीजा सही राखै के तन्नै? ए, वा तो बाद में बताऊंगी, तू धोंधू नाथ नै क्यों ठा ल्याई गेल्यां, अकेली ना आ जावे। ए बेबे, के करूं, सात दिन तन्नै दिख्या कोनी, पल्लू का बंधा रहा है। भाभी, प्यार इतना करूं इससे, हाँ, इसका साथ छोड़े ना जांदा। पल्लू का तो बंधा ही रहेगा, काम धंधा जो कोन्या, खाली पड़्या रहे है। इब राना सांड तो टुक्के तोड़ेगा। ओ, काम करण लाग रहा है, इससे प्यार। हाँ। छोटा काम सै यो। तेरा जीजा कमी कोनी राखता, बहुत प्यार करै मेरे तै। तन्नै लागै है कि मैं दुखी रहूंगी? 4 दिन पहला नू कहा था कि यो सूट लेके आया तेरी खातर, अर सिमा लिए इसने, अर आज सिमा लिया। अब भाभी, इस खातर कल लिया था सूट, आज ए पहरा दिया मैं तो। इतना हाँ, तू तो इन्हें घी में गड़ाए राखै है। अब फिर बावड़ दी ना, मैं के करूं? के बात हजम कोनी होता, चिड़चिड़ी सी है ना। हाँ, हाँ। गुंजन है, इब तो भी नू करेगी। अब भीतर भीतर जली जा है। इब तो भी नू करेगी। अच्छा, मेरी माँ कोन्या करती मजाक। और सारी बातां छोड़ो, चाय बना ल्यूं दो दो कप? भाभी, गर्मी ज्यादा हो रही है, एक काम कर, चा नै तो रहण दे और नींबू पानी बना ले ना। देवर, नींबू घरां तो कोनी, और मैं अकेली कित तै लेके आऊंगी, चाय ते काम चला ले। आगे तै आओगे ना तो मैं ध्यान रखूंगी। ठीक सै भाभी, ठीक। इब काल आवां ना तो नींबू लेके धर लिए पहले। हाँ, हाँ, जीजा प्लस देवर है। किम्मे कोनी, ये सारे काम तो बचने के बहाने सैं। ये काम का हाथ लगाण दी कोनी, जिस दे दी ठूठ सी हो रही है न्यू ही। कोई नहीं। चल, अपने बैठे में बैठ जाओ। ले, सारे। माँ, तू उरा लागी रही है, घरां पुळां में आग लगाए जागे। ये तू के कहणा चाहवै सै, किसी पुळां में आग लाग रही सै? इन गोस्टां नै छंगवाऊं थी मैं। ये तो छंगदे रहवेंगे, मैं न्यू कहूं, घर में ध्यान कर ले, अच्छी बात कोनी है। न्यू बता, मैं भिटोड़ा में काम कर लूंगी, तेरी भाभी के ठाली बैठी सै बेटी, सारा दिन लागी रह सै वा काम का है। काम तो करे है, फिर न्यू सोचना चाहिए, घर किस तरियां चाले करे, किस तरियां नहीं चलाना, कम से कम ध्यान तो होना चाहिए सारी बातां का। तो ध्यान क्यां खातर करूं, इसी कोनी तेरी भाभी। ध्यान तो उस बालक पे करया करे, जो आडी टेढ़ी चालदी हो वा। आज लग तो कोनी चाली आडी टेढ़ी, फिर मन्नै कोनी लागदा आगे नी आडी टेढ़ी चालण लाग जाएगी। तू के कहणा चाहवै सै, न्यू बता दे ना। वो रविंद्र और उसकी बहू पूजा आ रही है। फिर के हो गया तो, उनका गाम की सै वा, आगी तो बतला जाएगी दो घड़ी। माँ, तू जाणे भी है के? उसने आपके सासू ससुरे तो न्यारे बिठा दिए, अड़ोसी पड़ोसियां ने सबने पाटम पाट राखै। अर मैं न्यू कोनी चाहूँ या अपने घर में भी आग लगा दे। आपणे है ना, इसी कोनी गुंजन, बहुत समझदार सै। कितना के दिन समझदार रहेगी, हैं? संगत का असर पड़ेगा नहीं उस पे? देख चंपा, किसी बात करण लाग रही सै लाडो तै? माँ, मैं तेरी औलाद कोनी के? अपने घर का बारा में ही सोचूं अर सही सोचूं। तू मान्नै क्यां तै कोनी मेरी बात? बेटी, काम की बात सोच, तू ये फालतू बातां पे ध्यान ना देवे। मन्नै बेरा सै, हाँ, फालतू ये बात सही है। किस तरियां फालतू है? न्यू बता, दो इन्ने की लगाओगी, दो परने की लगाओगी, घर में कलेश होगा, घर पाटेगा, किसका नुकसान है? अपना ही नुकसान है। जे आपां सही तरियां परिवार में चाल लांगे नी अर अपने घर नै संभाले रखांगे, तो पाटम होवे कोनी की? पाटम तो जिद होवेगी, जिद कोई किसे की सीख मानेगा। म्हारी इसी बहू कोनी, ठीक सै? माँ, सीख तो पत्थर नै पाड़ दिया करै। अर तू इतनी तसल्ली तै ना कहवै भी म्हारी बहू इस तरियां कोनी है। के बेरा कद बण जाए इसी। तै न्यू कर, घर नै जा, अर ये गोसटे लगा के मैं आऊं सूं। मैं किते कोनी जाऊं, अर मैं न्यू कहूं, तू घर नै चाल, ये गोसे गासे तो मैं लगा आऊंगी, संभाल ले जाके नै। अच्छा, घर नै मैं संभाल ल्यूं, गोसटे तै लगाओगी? ये गोसटे तो मैं आपे लगा ल्यूंगी, तै न्यू कर, घर नै चाल। तू के चाहवै? मैं इतनी दूर न्यू भाजी आई तन्नै बुलाण नै, मेरी बुद्धि भ्रष्ट हो रही है के? अच्छा, ठीक। मैं तो किमे सोचदी होगी थारे खातर। मैं गोसे घाल ल्यूं, फिर चालूंगी, डट जा। गोसे घाल ल्यूं? हाँ, इतनै वा पट्टी पढ़ा देगी। ओहो। तू इन गोसां के गेल्या गोसे हो रही है। भाई साहब, तेरी तो मन्नै बेरा ना के। माँ। हाँ। देख, मन्नै भी चिंता है घर की, अर मैं मानूं भाभी इसी कोनी। तेरे बाबू होक्का पीवै सै, अर उसनै एक मिनट भी कोनी सरै गोसट्यां बिना। सारे गोसट्यां देखे नाश हो गए। चल। भाभी नी, इब लग ठीक ठाक है, तू ना चका, मन्नै चका दे। चल। अर मैं न्यू कोनी चाहूँ लोगां की तरियां अपने घर में भी कलेश होण लाग जे। तन्नै बेरा है नी, जिसका एक छोरा है वो भी न्यारा हो रहा है, जिसका दो छोरे हैं वे भी न्यारे हो रही है। आ जा। ताले ताले कोनी चाले जे, तेरे तो जमा भी। ओहो, गर्मी में क्या तो लाग रहा सै? अरे जाओ क्या तो? अरे, न्यू बता, ये ट्रैक्टर आले गेर गे नीचे, 10 रुपये की एक ईंट हो री सै, इन्नै लगा दूं। बापू। हाँ बेटी। एक बार भीतर नै आइए। ए आया, के बात होगी? क्या तो बुला तेरे बाबू नै? माँ, बाबू नै भी बताणी जरूरी है। ए, के बात होगी बेटी, के बताणी है? बाबू, तम घर का ध्यान कोनी करदे, उरा ईंटां गेला लाग रहे हो, तमनै न्यू बेरा घर नै कौण आ रहे हैं? ए, के हो गया? किमे बतावेगी भी, कौण आ गया घर में? वा लाऊ दूतरी आ रही है, आपका घर तो पड़वाए राख्या है, इब अपना पड़वा देगी। ले। किसकी बात कर रही है या छोरी? रविंद्र वाली बहू की। पूजा की अर उस रविंद्र की, दोनों कट्ठे आ रहे हैं। ले बता, उनका घर कोनी के, अपना ही घर पावै उननै? ए बेटी, तेरा तो वो काम हो गया, खोदै सै पहाड़, पावै सै मूसी। ए न्यू बता, ऊकी भाण सै, काका की छोरी सै, जब अपनी बेबे तै मिलण ना आवैगी तो और किस तै आवैगी? ठीक है। या बात तो मन्नै बेरा है, उसका काका की छोरी है, मैं कद कहूँ उसकी दुश्मन है, फिर के जरूरी अपने घर नै आणा? अर या बात भाभी नै बेरा भी, वा घर नै आवै नी, जा आपां इतराज करां, फिर भी उसनै बुला ले। आए, तू अपने काका ताऊआं के ना जाती? बाबू, जाऊं तो हूँ, फिर मैं चुगली चांटे कोनी करदी। तन्नै बेरा उसका संभाव का, एक की दो लगा के अर इसा घर पड़वावैगी, बस बैठे देखे जाइयो, न्यारे बैठे रोटी खाओगे, थारा भला खातर कहूँ मैं। ए छोरी, तू अपने ज्ञान नै धोरै राख, इतना अपनी भाभी भरोसा कोन्या है? वा ना मानै किसे की उल्टी सीधी बात। म्हारी बहू एक नंबर की समझदार सै बेटी, टेंशन मत ले। वा तो ठीक है बाबू, फिर मन्नै एक बात बता, वा आवै, मेरी माँ धोरै बैठै, तन्नै राम राम करै, अर वो रविंद्र थारे गेला बोलै, माँ तेरे गेला बोलै, उसे धोरै क्यूं बैठै वे? हाँ ए बेटी, हाण में घड़ियां तै ए बात करया करै। और बता, बूढ़े आदमियां तै के बात करै थे? अर आवै सै जिब राम रमी तो करै ही सै वो। ए बेटी, न्यू कह्या करां, हाण नै हाण प्यारा हो सै। मैं इब भी तेरे मामा के जा, तेरे नाना धोरै थोड़ा बैठूं हूँ, मैं तेरी मामी धोरै जाके बैठ्या करूँ। ले। थारी बातां का मन्नै तो बेरा कोनी, फिर मैं तो इस घर के बारे में सोचे जाऊं। माँ, बाबू, अड़ै बाहर के करो? बेटी, सानी भैण का जिक्रा चाल रह्या सै। मैं तो न्यू कहूँ सूं, ल्या मैं बे आऊंगी, तेरे बाबू न्यू कह सै मैं बे आऊंगी। बेटा। सानी तो मैं बे आऊं। ए, तू के बे आवैगी, मन्नै दे लाडो। तू बेटी घर का कर ले। ओहो बाबू, आप काम करोगे तो फिर म्हारा के, अचार घालांगे हम? ए बेटी, ये बूढ़े हाड़ जै खाट पकड़ गए ना, तो कंडम हो जाएंगे। फिर न्यू कहूंगा, जोड़ां में दर्द, मेरी कोणियां में दर्द। इसा बेटी, ये चालते रहेंगे तो काम करेंगे, हैं? ठीक सै। हम बे आवां सां। तक आज ताई मैं तन्नै चाय बना दूं। हाँ, बना ले लाडो, इब आया। आजा चंपा। के सोचण लाग रही है? ब्याह की चिंता हो रही है के? अरे के बढ़ रहा सै इनके मां, हम भौंकण लाग रहे, उनका कोई असर नहीं हो रहा तेरे। बाबू, जब थारे तै कह दी, कोनी पढ़ना मन्नै, कोनी पढ़ना, मैं करूँगा खेती। इसा बेटा, देखी खेती में कुछ नहीं धरया। तेरे दादा हर खेती करके मर गए, किमे कर पाए? बेटा, मन्नै पूरा जीवन गाळ दिया खेती में, एक ढूंढ भी ना बणा पाया पूरे जीवन में। बेटा देख, सब क्यांहे बंटवाया जा सै, जमीन जायदाद सब क्यांहे का बंटवारा हो सै। बेटा, पढ़ाई अर ताकत, ये दो चीज इसी हो सै कि न दुश्मन तो बंटवा नहीं सकता, भाई नहीं बंटवा सकता, चोर चोरी नहीं कर सकता। बेटा, पढ़ ले। भाई। बाबू। बाबू सही कहण लाग रहे। एक तेरे ते तो आस है, पढ़ लिख के नौकरी क्यों नहीं लाग जा? तू भी बाबू वाली बात चाल पड़ी। क्यों? तू बता, बाबू हर नै छोटी खेती करी है, गेहूं गाहूं बो दिए, बाड़ी बूड़ी बो ली। मैं बड्डी खेती करूंगा, खुम्बी बोऊंगा। हाँ भाई, या रेल तो लंबी हो सै। अरे तू म्हारे तै बता दे बेटा, यो काम तो मैं कर ल्यूंगा। अरे भाई, जे तन्नै खेती करनी है तो सारी उम्र पड़ी है, कम से कम परीक्षा तो दे, नौकरी लाग फिर। मन्नै कोनी लागणा नौकरी। भाई, खेती करणा सारी उम्र पड़ी है। हम तो न्यू कहवां, पढ़ लिख के नौकरी लाग जा, अपणा घर सुधर जाएगा। जो मैं खेती करूंगा ना, छोटी कोनी यार, चाहे कितनी ए कोठी काट लियो फिर। अर अपणा घर में एक नौकरी सै ना, सौखी भाई लाग रहा। फिर भाई, वो आपकी जगह नौकरी करे, तू तेरी जगह करिए। भाई, कर ले इतना बड़ा। ले, बैठ जा। ना बैठ जा, तू बैठ जा, मैं तो आड़े बैठ जाऊं बाबू। आ जा। के बात होगी बाबू? अरे बात के होगी बेटा, इन्हें समझाओ ना। न्यू कहे मैं पढ़ूं कोन्या आगे। हाँ भाई, नाटै यो। ए फिर के बात होगी? बात क्यों नहीं भाई, न्यू बता, इतनी मेहनत करी, इतने साल पढ़्या यो, अरे पढ़ाई छोड़े। तो कोई बात ना, फिर खेलण कूदण के दिन है, अर अंग्रेजी खेले तो कोई दिक्कत ना। बाबू, अरे मैं संभाल लूंगा। अरे ओ भाई, तेरे तै हमने या उम्मीद थी, तू बड्डा है, समझावेगा, तू तो और लाग गया इन्हें सह देण। तो ईब तो पहले के समझाणा बाबू? क्यों? खेलण कूदण दे, हांडण दे इसने, जी सा लेण दे। एक बात बताऊं, बालक का अपणा भविष्य बनाने की उम्र हो है बेटा, 17 तै 27। उस तै पाछै अगर वो जीवन में कुछ कर जा, तो मेरे मुंह पर थूक दिए। बेटा, इब कुछ नहीं बिगड़्या सै, अपणे पेपर दे। और बेटा, बस 5-4 साल रह रहे होंगे तेरे। हाँ। दे भाई भी कहण लाग रहा है, मेरा बाबू समझता है। हाँ, भाई की टेंशन भाई क्या कहण लाग रहा है? भाई की भी सुणी सै। भाई तो नौकरी लाग रहा है, इसका के है? तन्नै कोनी लागणा? बाबू, एक काम कर। हाँ। सॉरी, ब्याह कर दे इसका। हैं? है ना? किधर ले बाबू? अरे, आड़े के ब्याह का चर्चा कोन्या, आड़े चर्चा इकी पढ़ाई का सै। या स्याणी होगी, देख, बूढ़े ढाल बात बताण लगी आ। बता कोनी सकती, तन्नै के सुहांदी कोनी भाई मैं ब्याह करते? देख ले बाबू, हाँ। ना, ना, डट जा बेटी, मैं तेरे कान पर मारूंगा, समझ गया? तो बाबू, इसके गेला क्यों पड़ रहे हो? तो तेरे सारे इसके गेला लाग रहे हैं। तेरी भी तो सुणी सै बेटा, तू भी नौकरी छोड़ दे सै। माँ, बतेरे दिन हो लिए नौकरी नाकरी। ले। अरे, एक बात बता। उसने रुख हमारे तू न्यू बता। बाबू, हाँ। नौकरी नाकरी बतेरे दिन हो लिए मन्नै करदे नै। यार दोस्त हैं, इब नया बिजनेस चला है, खुम्बी की खेती करण में बढ़िया रुपये बणे हैं। छोड़ दे नौकरी नाकरी नै, दोनों भाई रहे। भाई। रल के खेती करांगे। ए राम, अरे मैं न्यू कहूं भाई, जमींदार का सब किमे खेत का भार पड़्या रह सै। हाँ। ओले पड़ जा, बाढ़ आ जा, सूखा पड़ जा, अरे के रहेगा? अरे नौकरी बेटा, तनखा महीने में गप देसी खाते में आवै सै। जिमे आओ बरसात, किमे आओ जी, नौकरी तो आवे आवेगी। डट जाए तू भी। क्यों? किन्ना को उतरवा लाग रही है। मैं तो समझा ना सकती इसने। माँ, इनका काम तो इन्हें नै साजै, मैं बीच में ना बोल सकती हूँ। क्यों भाभी, तू समझा कोनी, मन्नै तो बड़ी बड़ी बात समझावै, तेरा ब्याह हो जाएगा, नहीं हो जाएगा, मेरे भाई नै किमे कोनी कह सकती। भाभी, मेरा भाई है, तू चाह बना ले सब। ठीक सै, इनकी बात तो नहीं चलती रहेगी। भाई, के दिक्कत है? पढ़ाई नहीं छोड़ेगा। बाबू, के दिक्कत के मान रहा तू खेती में, क्या दिक्कत है? अरे दिक्कत है, दिक्कत सै, ये खेती में सारा जीवन खो दिया मन्नै, माटी गैल माटी हो गए। तम न्यू ना पढ़ाए, तम फिर उल्टे ही माटी में बड़ जाइयो। वो तो मन्नै बेरा है, तम ब्याणी आए थे किमे काम, बीच में गाम पड़ गया, जाते ही घर आ गए, ना कित की शक्ल दिखाओ थे। नहीं बेबे, इसी बात तो नहीं। रहण दे भाई। याद बाण की तन्नै ऊँ कोन्या आती, कदे भी ना आवे, साबत न्यू कहता काम है, काम है। जो काम तो रहे, तो काम भी करना ही पड़ेगा। बाण भाई के बीच में इतना तो प्यार होना चाहिए। अगर बाण दुखी हो रे, एक फोन मार तो भाई खड़्या पावै देहळ पे। इसे बात को मेरा घर जनावा कोनी। ना, कोनी आते। आ जाओ तो नू कह देवे, ना आओ तो नू कह देवे, हैं? चलो, इब आगे ना, इब पार गेर दो फिर। तू सारी बात छोड़, तू नू बता, राजी है के? हाँ। वो कह रहे हैं? किस बारे में? वो दवाई दुई दुआई थी। ना भाभी, डॉक्टर ने तो नू कही है कि लंबे टाइम तक दवाई चलेगी और चांस भी कम है। कोई नहीं, हो जाओगे। तू सारी बात छोड़, पहले मन्ने नू बता, तेरी सासू ताने तो नहीं मारे तने? ना ना भाभी, मेरी सासू तो गऊ है गऊ, मन्ने तो एहसास भी ना होण देती। कै साल हो गए ब्याह ने, एक बार भी नू कोनी कहवे कि तू मन्ने पोता पोती ना दे पाई। गऊ तो सारे हुए हैं, पर बाद में सारे बदल जावे, पोता पोती ना हुए ना जब। अरे क्या हाल है रिश्तेदार? राम राम जी। नमस्ते। अपने क्या हाल है? बस ठीक ठाक है। क्यूकर चक्कर लग गया आज? मिलण आ गए, जी करा था इनका गुंजन तै मिलण का। चलो, ना ना, आ क्यों नहीं सकते, थारा घर है। और सुनाओ फिर। बढ़िया है जी, सब राजी खुशी घर परिवार? हाँ, सब बढ़िया है। अपने पापा। अरे काम तो मस्त जमा एक नंबर। के बात होगी, के सीरियस से बैठे थे तुम तो? ना, सीरियस किस है, वो ही पूछूं थी मैं तो, रिपोर्ट रिपोर्ट आ ली के? रिपोर्ट रिपोर्ट का हिस्सा नहीं मेरा। और बाकी रही बालकां की बात, जैसी खुशखबरी होगी सबसे पहले तो मैं बताऊंगी। जीजा, वो तो इसी बात है, मैं तन्ने पूछूं थी, इतने साल हो गए, सासू ससुर ताने ना मारण लाग जावे, आपने बेरा है ना समाज का। इसा है जी, म्हारे घर में इसा कुछ भी कोना। म्हारे देखो पहले बालक ना पल रहे। हाँ तो राहुल, चंपा बालक, ये बता, आपां भी बालक सां। चंपा कद तक रहोगी? चंपा तो अपने सासरे चली जाओगी, राहुल का ब्याह हो जाओगा। बात इसी है जी, आराम से बैठो, राजी खुशी की पूछो, बतलाओ, ये उल्टी पुल्टी बात मारने को कुछ ना लगे। जीजा, तू तो बुरा मान गया। अरे बात कहण लाग रहे मेरे यार, तू भी उल्टी बात करे है। अक सासू ससुरे ताने मारे, न्यू मारे, कोई कुछ नहीं मारता। म्हारे घर में ओके रिपोर्ट सै, सारे राजी राजी हंसते खेलते हांडे जावां हम तो। मन्ने घणे देखे सै, हंसदे हंसदे घर उजड़ जाए करे। भाभी, किसी बात करण लाग रही है? अगर अच्छा नहीं बोल सकती तो भुंडा ही मत ना बोले। अरे भगवान, कोई बात ना है। इन दिखे में चाय पानी पिया है ना? लेके आऊं। लेके आऊं, तू न्यू चाय बना दे। ले मैं भी लाऊं फिर खाण पीण का, बैठो इतना। देख, उल्टे वो कितने के सुनाएगा, तन्ने भी नहीं कितना कहना। भलाई का जमाना कोनी, तम कहो ना भाभी गंदी हो, भाभी कितना ही सोच लेवे, भाभी गंदी ही रहेगी। सारी कार्ट का। ए चंपा। हाँ बाबू। ए, मैं तो घर कैड़ भी होया, तेरी माँ कित गई? बाबू, सारी हाण टोंदा रेवा उसने, मेरी काकी धोरे जा रही होगी, के बात होगी? आए बेटी, और के बहुआं ने ढूंढूंगा, तेरी माँ ने ही तो ढूंढूंगा, घर में बड़ूंगा तो, हैं? तो काम भी होगा बाबू, मन्ने बता दे, चाय बनानी है तो मैं बना के ल्या दूंगी। ए ना, चाह चू ते के, चाह ते पी ल्या, पर न्यू ना घर में बड़े तो आदमी बोले तो बोलणिया तो चाहिए ना। तू आड़े घेर मारी, तेरी माँ का अता पता है ना कित रहे सै सारी हाण। ठीक है बाबू, आ जाएगी, तेरा तो नहीं तक ले आएगी, जिक्र कर दे, हाजिर हो जाए। कड़े धक्के खाती हांडी जा है तू। ओ, धक्के खाण कोन जा रही थी मैं। तो? तने बेरा सै, ते तो घर तो बाहर ही कोन लिकड़े। रामफल का इतना तगड़ा रोला हो रहा था, वा बहू कोनी के, उसके ऊपर बाज रहा सै कुत्ता घणा करड़ा। माँ, मैं तेरा आगे जिक्र करूं थी नी, परसों भी उनका घर में लड़ाई हो रही थी, तने सुनी कोनी ध्यान तै। बिना सोचे समझे कुछ नहीं काढ़्या करें। क्यों? स्याणी, खामखा की बात नहीं करया करें। जब पूरा ना बेरा हो ना, तो कहनी भी नहीं चाहिए। दादा लक्ष्मीचंद न्यू कह गया, अक नहीं बोलणा आवै तो अपनी बंद राखे बाणी ने। यो सारा का सारा लफड़ा बड्डा छोरा अर वा बहू करवा रे सै। म्हारी तो बाणी बंद कर देगा, इस गाम की बाणी ने क्यूकर बंद करेगा? गाम ने सब ने बेरा सै, हम बरात में जाणिया थे, छोटी बहू का पीहर इतने अच्छे आदमी सै, मैं न्यू कहूं एक एक बराती के पाछे पाछे हांडे थे। और बहू भी बहुत लायक सै, कदे पल्ला करे बिन ते बाहर नहीं लिकड़ती, किसे ते माड़ी सी आज तक गाल में खड़ी नहीं देखी, बोलती नहीं देखी। अर बाबू, थोड़ा ही दिन होया इनका ब्याह ने, our new कहवे न्यारे होवे। ए बेटी, वो बड्डी बहू की चौधर खत्म होगी। अच्छा, या बात है। हाँ। ये तो जूत बाजणा ही था। ये सारी न्यू सोचे जावे, वा न्यू सोचे मेरी चौधर होणी चाहिए, वा न्यू सोचे मेरी चौधर होणी चाहिए। बेरा कोनी बेटी, जिक्रा तो लेके छोटी बहू नै सै, बेरा कोनी रोळा बड्डी का सै, अक कहाणी किसकी सै। माँ। मैं तो जी बोलते सुणे गए, तो मैं चली गई। ए लाडो, कुछ ना, इन लुगाइयां की न्यारी ढाई चावल रंध्या करें। तू के लेण गई थी लोगां की लड़ाइयां में खामखां की? सारा कसूर बड्डे छोरे का अर बड्डी बहू का सै, सारा रोळा चौधर का सै बस। ओहो। हाँ। फिर इसमें बड्डा छोरा और बड्डी बहू के करेगी? बाबू। हाँ बेटा। तू इतना स्याणा आदमी हो गया। हाँ। और तन्नै ये बात करना ठीक लाग्गै तू ये बात? के बात भाई? के गलत कह दी बेटा? बड्डा छोरा और बड्डी बहू का के कसूर है बाबू इसमें? अरे बेटा, इब ताई वा एकली खा रही थी अर छोटी बहू बहुत लायक सै। उसकै सुहाण कोनी होई बाबू। हाँ। हाँ। बाबू, उसनै मैं अच्छी ढाळ जाणू हूँ। सारी हाण नौकरी ना करता मैं, जब गाम में आऊँ ना, उस तै मेरी अच्छी बोलचाल भी है। सारी उम्र हो ली उसनै कमांदे नै। बेटा, जब ढोल पड़ोसियां के बाज रहा हो ना, बहुत सुरीला लाग्या करे, और वो ढोल जब अपने घर में बाजे, तो कानां नै फोड़्या करे। लाडले, मैं तो उनके उठूं बैठूं सूं, आऊं जाऊं सूं, सारा बेरा सै उनके घर में के चाल रहा सै, और मन्नै के गाम नै बेरा पाट जा सै। ठीक सै बाबू। माँ, स्याणा, यो छोरा नू क्यां तै गया लिकड़ के नै, के बात? बेरा ना। या बात यो अपणे ऊपर तो ना घेर ली? माँ, बावली हो रही है, अपणे घर में तो कीड़ी का भी खुड़का कोनी। बावली है। सारी बात नी इसमें बाड़े रखेगी बेफजूल। अरे पंकज। हाँ, और नहीं सर। क्या हाल है? बढ़िया। चाल, तू कोन चालता? किते? अरे ओड़ै गाम में बुला राखे सरपंच नै। किते? धर्मशाला में। के काम हो गया? काम के होगा, तन्नै बेरा है कोनी, मैं देख रहा रूनी नै बेरा है कोनी। गाम गुआंढ की भी खबर राख लिया करे, गौशाला बणा री गाम में। अरे के है बता तो दे, मन्नै बेरा है कोनी यार। अरे गाम में गौशाला बणै है, ये गऊ नू हांडै रोडां पे मरदी, कोए ट्रक चढ़ा जाए, कोए किम्मे, कोए जेळवा पो दे, थोड़ा सुख सुविधा हो जाएगी उननै। बढ़िया भाई, फिर तो चाल पड़ांगे। और उन्नै बुला रखे, और तो और वो अपणा गाम में आईटीआई का जिक्रा भी तो है। बढ़िया भाई। छोड़ांगे। बढ़िया भाई, गाम की छोरी गाम की गाम में रह जाएंगे। और बाहर जावे ना किम्मे सुख सुविधा, बाहर की किम्मे, अपणा गाम की गाम में रहोगे, अपणा सारा सौदा मिलेगा इन आड़े की आड़े। सही है भाई, गाम में आईटीआई बन जाएगी, गौशाला बन जाएगी तो भाई घणी तरक्की हो जाएगी गाम की। और गौशाला की तो बात करनी है, करनी है। किम्मे बड्डे बडेरे भी कहवेंगे अर किम्मे अपणे युवा बालक भी पावेंगे और इकट्ठे अब पढ़नी लिखनी अपने कह देंगे, सीधी सी बात है। हाँ। गाम में गौशाला भी चाहिए और आईटीआई भी चाहिए हमनै। हाँ, बढ़िया भाई। हाँ। चलो यार। चलो, चलो, ठीक है। हमनै तो बेरा है नहीं भाई आज। ले परा दे। ए बेबे गुंजन, मैं घरां जाऊं, चाल तू भी मेरे सागे चाल नी। बावली हो रही के? मैं के करूं जाकर नै? अड़ै सासू ससुर एकले हो जांगे, कौन धंधा करेगा? चाल बेबे, कई दिन हो गए, सागा हो जाएगा अपणा। फिर कदे जाऊंगी लाडो, या तो त्योहार पे चली जाऊंगी और या फिर जब ये फ्री होंगे, जब ये छोड़ आएंगे। बेबे, तू इनके बारे में इतनी सोचे तो है, पर ये काम के ना है। कौन? तेरे सासू ससुरे। तन्नै धोरै रह के नू लागे है, बाहर बेरा तेरे बारे में के के कहवै है ये। तेरा दिमाग खराब हो रहा है के? मेरा ही दिमाग खराब हो रहा है, ना मानै तू बात, तेरी तो बुद्धि भ्रष्ट हो ली। ठीक है भाभी तू। सही है देवर, थारै तो समझ में आ गई, इसकी तो बुद्धि भ्रष्ट हो रही है। के खाक समझ में आ गई? के कहण लाग रही है तू? ठीक है गुंजन भाभी, तन्नै ना बेरा। न्यू भी बेरा गाम में के चल रहा है, के ना चल रहा। मन्नै के आग लगाणी है गाम कै? अरे फिर इस दुनिया में तो बेरा होणा चाहिए तन्नै, आज के जमाने में जीवै है तू। दूसरे घरां में झांकण तै बढ़िया ना, अपणे घर में सुख शांति तै रहो और भगवान तै रोज दो टाइम नू दुआ करो कि हे भगवान, मेरा घर बस्या रहे, बस। न्यू तो ना बेरा गुंजन, या सुख शांति कितने दिन रहेगी? किसी बहकी बहकी बात करण लाग रहे हो आप। मैं ठीक कहूँ, बहकी बात ना करता। ताऊ रामफल का रोला हो रहा था। अर हार के नै, अरे सारा कसूर उसका और उसकी बहू का काढ दिया। सारी उम्र तो उसनै कमा के खवाया। गुंजन, मैं न्यू सोचूं हूँ, अर जो कहाणी उन गेल बणी है ना गुंजन, काल नै या कहाणी अपणे गेल भी बणनी है। जब आओगे इसकै समझ में। बहुत बढ़िया सोचण लाग रहे हो। आपनै तो अवार्ड मिलना चाहिए। अरे अवार्ड की के बात है इसमें? किसी बात करण लाग रहे हो? आपके माँ बाप सैं वो। गुंजन, शक की बात इसी है, ताऊ रामफल भी इसा ना था, वो भी बाबू की ढाल था, पर उसने ये फैसला के लिया? उसने नहीं देखे उनके दोनों बालक एक से करने, सारा का सारा कसूर बड्डे छोरे पे थोप दिया। गुंजन, मन्ने आगे दिखे है, बात इसे में न्यारा हो गया। किस तरह न्यारा हो गए? चंपा कवारी रही, राहुल कवारा रहा, कोई सा घर में ब्याह हो रहा है? तो मैं नाटूं कित सूं, जो ईब करना है वो बाद में भी कर लूंगा मैं। श्याणा, बालक वो नहीं होता जो न्यारा होकर बैठ जा। बालक वो है जो दुख सुख में अपने माँ बाप गैला खड़ा रहे। अगर माँ बाप काट के भी गेर दे ना, तो भी बालक तै शान नहीं उतर सकता। 9 महीने माँ पेट में राखै अपने बालक ने, खून ते सींचे है, आप आले में सोवै है और तन्ने सूखे में सुआवै है। उस माँ का शान क्यूकर तार देगा? जब उन मनदीप आली बन जाएगी ना तेरी गेल, तेरी ये बात जब समझ में आवेंगी। और मन्ने एक बार कह दिया ना मैं न्यारा होऊंगा, तो न्यारा होऊंगा ही, ठीक सै? और जब तक तैं एक मन्ने कह दिया ना न्यारा होऊंगा, तो न्यारा होऊंगा ही। कोनी होना, बावला हो गया तू। तुम्हारे घर में नाश कराण खातर आई थी के? मैं दोबारा पैर ना टेक दिए। मैं नाश करवाना चाहता हूँ। चलो, एक का तो सही तीर निशाना पर लग गया, ये आओगा स्वाद। बाबू। हाँ भाई। आंख लाग गई थी के? हाँ बेटा, आंख सी लाग गई थी। किमे बात करनी है बाबू आप तै? हाँ बेटा, बता। बताना तो ऐसा। बाबू, ये न्यू कहवैं थे कि मैं बाहर घूमण जाना। तो आप तै पूछणा है। अरे बेटा, जब या भी के पूछना है, घूम आओ। बाबू, या तो मजाक करे है। सीधी बात या है बाबू, मैं न्यारा हूँ। न्यारा होगा? हैं बेटा, किस तै न्यारा होगा रे तू? किस तै के बाबू, न्यारा कर दोगे तो ठीक रहोगे पे। भाई, या किसी बात करी तने? म्हारे तै न्यारा होगा तू आपकी बेबे तै? ए, मन्ने काम जब भी करना है, काम इब भी करना है। फिर तू करे जा नी, दिक्कत के बन गई? बाबू, बात बताऊं सीधे के है, दो भाई हाँ, आज ना तो काल हमने न्यारा होना पड़ेगा, है कि नहीं? बेटे। सुन मेरी बात, सुबेरे वाली बात ने लेके ना तो नहीं तेरा दिमाग में चल रही है कुछ? माँ, किसी बात करे है? तो? सुबेरे वाली बात कित आगी इसमें? लोगां की बात है, और तू अपने ऊपर गेर ली। तेरा तो कोई जिक्र ही कोनी था। देख, इतनी सी बात सै, कल न म्हारा रोला होवे, हम जब न्यारे हो आए, जब अच्छे लागेंगे? उस तै बढ़िया न्यू है, हम राजी खुशी में न्यारे हो जाओ। एक बात बता, दूसरी भाभी आ गई के मेरे, जो तू इसी बात करण आ रहा? एक तो भाभी है, इसने तो न्यारा लेके बैठ जाएगा, मैं किससे बात करूंगी? ए, फिर बात करना मैं किते लंदन लेके थोड़ी जाऊं हूँ। ना भाई। बाबू बस खाली न्यारा होने की तो बात कही है। बेटा, बंधी बवारी जिसा स्वाद ना होया करे। घर के दो फाड़ मत करे बेटा, समझ ले थोड़ा। रामफल के डंडा बाज गया और उसे बात ने अपने दिमाग में फिट कर रहा है कि कदे म्हारी गैल भी हो जाए। ए बेटी, बाज गया, बाज गया। ये दूसरे के घर ते म्हारा के लेना देना, अपने तो वे भुगतेंगे। दूसरे का घर ते तो ना लेना देना बाबू, पर हमने म्हारा घर ते तो है। उस बेचारे के धक्के मार के काढ दिया, खाण के भी लाले हो रहे हैं उसने। अर मैं नहीं चाहता बाबू, काल न वा ए कहानी म्हारी गेल बने, हम दोनों भाई आपस में लड़ां अर फिर न्यारे होवां। उस तै बढ़िया तो बाबू या है कि ईब न्यारे हो जावांगे तो हम ठीक रवांगे। बेटा, तन्ने लागे से तेरा भाई तेरी गेल लड़ेगा, हैं? तन्ने न्यू लागे से कि हम दोनों थारे में दोनों में पक्षपात करांगे? अरे बेटा, इब तेरी बेबे घरां कुंवारी बैठी, भाई तेरा कुंवारा। अरे कम ते कम इन्ने तेरे बराबर का तो कर लिया। बाबू, इसे खर्चा तै डरे हो, जदे तो न्यारा हुआ है। तो खर्चे की के बात है? खर्चा तो मैं न्यारा होके भी दे दूंगा मैं बाबू। फिर क्यों, तू किस तै न्यारा हो? माँ बापू तै, तेरे भाई तै, तेरी बेबे तै, कौन रह गया घर में? बाबू, जिसा अपने घर में प्यार प्रेम है ना, ताऊ रामफल के न्यू था, तन्ने भी देखी होंगी ना, ये तो तराक की बात से। बेरा था किसे ना उनकी गेला न्यू बन जाएगी। बेटा, दोनों भाई आपस में बोल्या भी ना करते, कड़े प्रेम था उनमें। और थारे में के सर है? अरे हम छोटे ने न्यू कहां सां, बेटा पढ़ ले, तू न्यू कह से खेलण कूदण दे। अरे, अरे दूसरा घर वाला होते एक दिन में म्हारे की माखी छींक गई। बाबू, इसमें इसकी कोई गलती कोनी। यो सिखा में बोले, किसे ना फूक भर दी इसका। ए, किसी बोली बात करे है तू? यही बात है भाई। तेरे कद समझ में आवेंगी ये बात? मेरे जब बाबू ना मानता इन बातां ने। माँ। बाबू, सीधी बात या है, समझा। न्यारा होवांगे। ले। और तन्ने न्यारे करने पड़ेंगे। यो ना माने, इसका तो पूरी पट्टी चढ़ रही से। चढ़ रही है माँ, बहुत सिखा में आ गया यो। ठीक से बेटा, न्यू कह्या करें, स्याणियों में आया अर आ गाया, मान्या ना करे। ते भी यो मामा रह्या सै, यो ना माने। ना ना बाबू, अगर आप प्यार तै समझाओगे ना, तो ये मान जाएंगे। भाभी। आगी ना वही बात, वही बात आगी ना। क्यों मामा रह्या ना माने, कल वो बात भी होणी है। देख। अरे ठीक सै बाबू, तन्नै जो किमे फैसला करणा है ना, शांति कर दिए। वो बावळे हो रहे हो के? भाभी, समझा भाई ने किमे, जा। मैं के समझाऊं चंपा? बेटी, न्यू कह्या करें, विनाश काले विपरीत बुद्धि, इसकी बुद्धि उल्टी चाल रही सै, किसे नै पंप बिठाए सैं इसके। अरे किसका रोळा, किसका लेणा देणा, दे मेरे घर में आ बड़्या। बाबू, न्यू ना रो। तेरे किमे हो जाएगा तो कित बड़ांगे हम? तो वो घेर सै, उसमें हो जाओ। हाँ भाभी, जो सामान लेणा है ना, उड़ै ले जा। बावळी हो रही है चंपा, तुम थाम तै न्यारे होगे। कोनी मानेंगे। ए बेटी, ए न्यू कह्या करें, आदमी जगह तै दूर ना होता, दिल तै दूर हो है। ए लाडो, ए तू मन्नै इसी है जिसी है चंपा। तू रो मत बेटी। फिर बाबू, मैं तो एक दिन अपणे घर भी कोनी गई, सिर्फ न्यू सोच के कि मेरे सासू ससुर परेशान हो गए। मेरे तो माँ बाप मान रहे हो, सासू ससुर नहीं। भाभी, रोवे ना तू। भाई बस, तो काम आ बेटी। तू तो समझदार है। हम टूक खाणे होंगे, तेरे धोरै उड़ै आ जांगे, लत्ते धोवाणे होंगे, तेरे धोरै गेर आया करांगे। तू रो मत बेटी, यो ना मानना ही। मैं तो थारी सेवा खातर पड़ी हूँ कि मैं पुण्य मिल जाएगा, मन्नै तो ये बात समझ में कोनी आती। देख, भाई न्यारा होए, तू तो म्हारे तै दूर कोनी। ओ श्याणा, मुँह क्यों उतार रहा है? किमे बात होगी? बैठ जा, बात भी बताऊंगा तन्नै। बताओ। मैं न्यू सोचूं गुंजन, बणी ना वो रामफल आळी, के दिया माँ बाप न्यारा करके, बैठा दिए होगे नौरा में। ना, आप अपणी मर्जी तै न्यारे हो, उननै थोड़ी ना न्यारे करे हो। अर उन धोरै देण नै सै के? इब राहुल कंवारा बैठ्या, चंपा कंवारी बैठी। हर एक बात तो कहणा ही भूल गई। आप न्यू भी तो कहो थे कि भागवान, मैं नौकरी छोड़ के आऊं हूँ। छोड़ दे नौकरी, सारा टंटा ही मिटेगा। आप अर मैं ठाट तै सोवांगे, क्यां की भड़कणी। देख के मजे ले रही है, अर तू न्यू कहे देण का कोन्या, मन्नै किमे नी कमाया? इतने साल मन्नै नौकरी करदे नै हो ली, सारा बोबा भर दिया मन्नै ल्या ल्या के उनका, अर आड़ै घेर में बैठा दिया उननै ल्या के। तू भी उननै कान बोल रहा है? ना, उन कानी ना बोलती। आप तो बहुत छोटी बात करण लाग रहे हो। माँ बाप का स्यान और बोबा बाळक कदे नहीं भर सकता। जो माँ बाप कर दे ना, वो हम बाळक नहीं कर सकते। आपनै बेरा दुनिया में के चल रहा है? कोई अपणे माँ बाप नै वृद्धाश्रम में छोड़ आ है, कोई धक्के मार दे है, कोई बहू चंडाल आ जा है। अगर मरणी आवै ना, तो सिर्फ माँ बाप की आवै है। म्हारी आ रही है इब तो। आपकी अपणे हाथ आ रही है। खैर छोड़ो, मन्नै रोटी बणा के वही अंदर दी है, खा लियो अर मैं जाऊँ। तू नहीं खावै? ना, मन्नै काम करणा। के काम आ गया? काम सारा तो कर लिया। कित चाली बे? माँ बाबू धोरै। के करेगी? रोटी बणा के आऊंगी। आप न्यारे होए हो, मैं नहीं। वो खुद नहीं बना सकते? ना, अर ना मैं बनाण द्यूं। जब इस घर में ब्याह आई ना, मेरे माँ बाप ने एक ए बात कही थी कि हम तो तेरे पाप के माँ बाप सां अर वो धर्म के। मन्नै न्यू बेरा है, एक बहू का के फर्ज हो है। मैं अपणे फर्ज तै पीछे कोनी हटूं। हाँ, ये सारे फर्ज तेरे जड़ राखे हैं। दादी होगी तू तो, जा बणा आ। अर आड़ै भी दुखी ना होया कर, आड़ै भी आपां बणा लेवां मैं। चंपा। हाँ माँ। बारी काढै है तो बेटी सुथरी ढाळ काढ ले। तन्नै एक जोटा हो गया, जुरुळ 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 जुरुळ, अर ना लिकड़ै सै तो आके बैठ जा, मैं काढ ल्यूंगी। माँ काढण लाग रही, कोई भी काम कर ल्यो, थानै पसंद ही कोनी आंदा। पसंद आली कौन सी बात सै, देखिए। ढंग से काम कर ले। माँ। कोनी करदी तो। मत कर, मन्नै रोटी बणा के वही अंदर दी है। राहुल अर बाबू आवैं ना, जब उन तै घाल के दे दी, अर तम भी खा लियो। ठीक सै बेटा, अर दे दूंगी घाल के। सांझ की रोटी भी आके बणा जांगे, चिंता ना करियो, हैं? सही है भाभी, एक बात तो है, तू समझाए तो ठीक कर दी मन्नै। रोटी बनाणे सीख ले, काम सीख ले, काम आओगा। इब जिस दिन तू नी पोवेगी, तो भूखी मरांगा दिखे। बावली हो रही के? तेरा ब्याह जब करांगे, जब तू सारा काम सीख जाएगी। हाँ, या बात ठीक कही। अर माँ, तू चिंता ना करिए, थारा बेटा न्यारा होगा, मैं नहीं। हाँ बेटा। हाँ भाभी, तू तो शाम सवेरे म्हारे धोरै आंदी रहवै। भाई बेरा नी क्यों न्यारा हो गया, के उसके दिमाग में फतूर बड़ गया? ए बहू तो म्हारी आच्छी सै, छोरे कै बेरा कोनी के फतूर चढ़ रह्या सै, अर ना उतरे उसका। माँ, बावले हो रहे हैं। वो जगत में जो होता देखण लाग रहे ना, वो न्यू सोचै है, कदे मेरी गेल्यां ना बीत जा। अर मैं न्यू कहूँ, बावले, भगवान के ऊपर छोड़ दे, या सब तो मोह माया। ठीक सै माँ, मैं चालूँ, थारा बेटा आता ही होगा। रगड़ रगड़ के नहाया कर, हाथां पे देख कितना मैल जम रहा है। बेटी, तू थी ना जी, तो आड़ै रगड़ के नुहा दिया करती। अरे बे, तो कोई कड़ में भी हाथ कोनी फेरता। के माँ, ना बैठा है। झूठ ना बोले, काल मसली थी कड़ मन्नै। माँ, इससे कड़ मसलवा लिया कर। नहीं बेटी, ठीक सै। ठीक सै। बेचारी कितनी अच्छी है। और के सै, के दीदे पाट रहे तेरे? या भाभी के करण आई थी माँ? क्यों? के करण आई थी? रोटी सब्जी बना के गई सै। न्यू बोली, माँ, एक तो मन्नै बना दी अर शाम नै भी बना जाऊंगी। माँ, ठीक सै बेटी, हाँ। इस पे क्या हाथ रोटी बनवा के रह तू? क्यों भाई? नहीं बना सकते? थाने बेरा कोनी, जिसा सै वो। फिर वो तो हमने बेरा ही सै, इसमें बेचारी की के गलती सै? भाई, या के न्यारी होण नै राजी थी? माँ सही कहवै, जे इसनै नाटांगे तो या बुरा मानेगी। सही है, रोटी बना दिया, मन्नै बनाणी कोनी आंदी। माँ बनाओगी तो कायल हो जाएगी। और फिर आज इसने न्यू कहूंगी, अक बेटी तू ना आया कर, इसका मन पर के बात जाओगी, इसका दिल दुखेगा, भरम रोवेगा। उसका तो बेरा ही सै। बेरा उसका तो हमने अच्छी तरियां बेरा सै। फिर मैं ना नाटूं भाई बहू नै, आओगी तो आवेगी। अर वाही बात सै, अगली कह या बात है, थारा बेटा न्यारा हो रहा है, माँ, मैं न्यारी ना हो रही। तो मैं तेरे एक बात कहूँ। ठीक सै, या तो सोचा है, इन बातां नै छोड़, तू मेरे तै रपिये दे दे, कॉलेज में जाऊंगा मैं। के बोल्या? कॉलेज में जाऊंगा। अच्छा, जब सिर में थे, जब तन्नै या शिक्षा देवां थे भई पढ़ ले, नौकरी लाग जाएगा, जब तै भाई गेल हो गया, बड्डी खेती करूंगा, कर ले नी जाके नै। चंपा, के बोलण लाग रही है तू? इसने क्यों धमकाण लाग रहा है? सही है तो कहण लाग रही है। अर सुण, मेरे पे कोनी रपिये, तेरे बाबू पर ले ले, बैठक में बैठा सै। ना भाई, के करेगा कॉलेज में जाके? वा के लाण की क्या होता, कुंभी? तेरे थप्पड़ मारूंगा मैं, ठीक है? बोल लाग रही फालतू। तन्ने तो ये फालतू दिखा ही है। माँ, कोई ना, इसका इब भी समझ में आगी, पढ़ के लिख के नौकरी लाग जाएगा, अच्छी बात है। मेरे बाबू ने कह के रुपये दुआऊंगा इसने। आपे ले लेगा, तेरी सिफारिश की जरूरत कोनी। अशोक। राम राम भाभी। कुछ ना, काम करूँ थी। क्यों यार, न्यू उखड़ी उखड़ी क्यां में बोल रहा है? थारा क्यों कराना होया? बस आ गया तन्ने मिलण अब तो। अच्छा। राजी खुशी का बेरा लेण। क्या हो गया गुंजन? हैं? होना के था? किते तो पीछा छोड़ दो। वो घर का तो नाश कराया ही तू। ये आड़े भी पार टेकण खातर आ गई। किसका नाश करा दिया भाभी मन्ने? मेरा। तेरा नाश क्यां तै हो गया? आज जो मैं इस ढूंढ में पड़ी हूँ ना, तो सिर्फ इसके सिखाए तै। हाय गुंजन, इतने बड़े बोल बोलण लग गई, मेरे कारण तेरा घर उजड़ गया। भलाई का तो जमाना ए ना रहा। सही कहो आप, भलाई करण खातर तो हम घर आए थे, जब इसने अपने जीजा के कान भरे और वो आड़े न्यारा होकर बैठ गया। भाभी, दूसरे के सिर दोष करे तो कोई फायदा ना है। जब भाई न्यारा है ना, तो तेरी खातर, तेरी वजह तै, म्हारा उसमें के सै? मेरे कारण? हाँ। इसका मतलब मैं निर्भाग हूँ? तुम नू कहना चाहो? ए बेबे, नू ना करे। भाभी, हम नू कोनी कहना चाहते। देख, तड़के राहुल ब्याह जाओगा, उसके बालक आओगे और बालक हों भी गए, हैं? और फिर उते ताने देंगे, इस खातर अशोक न्यारा होया है। वो किमे सोच के न्यारा होया है, नू न्यारा ना होया। और भाभी, एक बात और बताऊं, शाम नै अशोक 2 घंटे मेरे धोरै बैठा था, रोण लाग रहा था। रोवा था? क्यों? तेरी मारी भाभी। देख, आज भी है ना, अशोक आपका भाई राहुल और चंपा नै जान तै ज्यादा प्यार करण लाग रहा है, फिर भी न्यारा होया थारी खातर। क्यों? ताम तो बांझ सो, थारी औलाद होण को लाग रही, अर तमने के सुख दिया भाई, तम न्यू बताओ। अरे जे म्हारी एलर्जी सै थारै, our new लागे हम थारा घर उजाड़ण लाग रहे हैं, हम तो आण की टाल कर देंगे। ये चाल ले, ये पाछै शकल भी ना दिखाओ तम इन्हें। आज पाछै ना जाओ। हाँ। शौकीन नै बचपन तै जाणू हूँ, लंगोटिया यार सै मेरा वो, उसका घर क्यों उजाड़ांगे हम? खुद पे देख भाभी, खुद पे के कमी है तेरे में? या ना समझे, गलती खोट अपने पे ही निकलेगी। हाँ। मैं तो कह्या करती ही तमने। तो सारे निरभाग कहें इसने, सै निरभाग, आप ही अच्छे ना लागदे इसने। छोड़ो जाना, चलो। छोड़ दिया मैं तो आना जाना। अपनी आखिरी राम राम मानिए भाभी। जब स्याणा या बात थी, तो आपने मेरे तै बताई क्यों ना कि आप मेरे कारण न्यारे होए हो? दूसरा ब्याह कर ल्यो ए, जरूरी था न्यारा होणा? सही कही है, मैं निर्भाग हूँ। चंपा, के बाजार खोल रही सै? गेर दे ठा के नै इन्नै। फ्री म्ह रुपये लाग रहे हैं माँ इनके, सुखा दूंगी नी, सारे बढ़िया हो जाएंगे। या तो बरसात का कारण सिल्ले हो रहे हैं। सैनी। हाँ। मैं न्यू सोचूं था। के सोचो थे? शौकी ने तो जिसी करनी थी उसी कर ली। हैं? तेरे बस की नहीं काम बनना। वा बहू बेचारी दुखी हुई रहे सै, कदे आड़े का, कदे उड़े का। तो क्यों ना राहुल का ब्याह कर ल्यां? राहुल, राहुल का के? ब्याहणी तो चंपा भी सै, अर मैं तो न्यू कहूँ सूं स्याणा, एक खर्चे में दोनों खर्चे टप जाएंगे। कह तो तू भी ठीक सै। माँ, मेरा ब्याह की के तावळ है, भाई का ही कर दे, भाभी आ जाएगी घर में। ए बेटी, स्याणी बेटी माँ बाप नै भारी ना होती, गाम नै हो जाया करे। न्यू कह्या करे बालकां का ब्याह अपना टाइम सिर हो जा। ले फिर किते देखां हां, चलावां हां बात, कोई छोरा छारा देख ल्यां हां। Our new मन्नै कोई छोरी मिल जा सै अपने कुणबा रळतू, तो इसका कर द्यां हां। घरां बैठ्या तो रिश्ते ना बणे, किसे के आगे जिक्रा चलाओगे ना, जिब बात बणेगी। तू के मान्नै, मन्नै किते जिक्र ना कर राख्या, कई जगह बात चला राखी है। देखो कित सूत बैठे है। अच्छा एक काम कर, के? मैं घेर में नै हो आऊं हूँ और परे के परे खेत में लिकड़ जाऊंगा, मार आऊंगा चक्कर। घेर में जा सै ना, हाँ। तो बासियां का खूंटा बदल जिए और पाणी पिया जिए, तड़कै ए कम पाणी पिया था उसने। ठीक सै, ले, आ जाऊंगा। ठीक सै। या बहू क्यों गुस्से में गई भाई? अरे, कह दी होगी उस हरामखोर ने कुछ। कोई ना, सांझ नै आके देखूंगा। बेबे, क्यों टाइम पास करण लाग रही है तू इनमें? कमाल हो गया माँ, किमे काम करूँ तो टाइम पास है, नी करूँ तो सत्तर सुनाए जाओ। मैं तो न्यू कहूँ थी, सिर में दर्द होए। जा, नींद आण लागी तने, सो जा जाके ना। माँ। गुंजन, तू क्यां तै दुखी हो रही सै, के बात होगी बेटा? कुछ ना माँ, गैस खत्म होगी ना, तो रोटी बनाणी होती। मिट्टी तेल किधर है? बेबे, भीतरे धरया सै। अर फिर नू दुखी होण की कौन सी बात सै? ले जा अर बणा ले रे। गैस उरै रह्या भाभी, उरै तै ले जा दो चार रोटी बणा के। कोई बात ना चंपा, मैं उड़ै चूल्हे पे रोटी बनाऊंगी। बात तेरी सलाह है, अर तेल दाल तो तने मेरे जड़ा ते राख्या, उड़ै पड़े सारा सौदा। जा ले जा बेटा, भीतर ओबरा में धरया सै। देखा ना, जमा ए टूटी टूटी हो रही सै। लागै सै वो टिंगर कलेश कर रहा सै। मन्नै भी इसा लाग। माँ, कुआड़ क्यां तै जड़ लिए भाभी ने? ए न्यूए जड़े गई होंगी। न्यू तो कोनी जड़ा माँ, किमे ना किमे बात है। चल देख, भाभी का मुंह भी दिखा था मन्नै। भाभी, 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 भाभी। गुंजन है। ते मैं क्यों थोड़ी कुआड़ बंद करे है? भाभी, कुआड़ खोल दे। छोड़ा कोनी के? बता किसा तेल पूछण लाग रही थी। माँ, मन्नै तो बात गड़बड़ में लागे। हो के गया इसका? भाभी। गुंजन है। माँ। गुंजन है। क्या होगा? भाई, वा गुंजन भीतर बड़ रही सै अर मटिया तेल पूछै थी। गुंजन है। भाभी। माँ! क्या हो गया? माँ, चादर ले आ, बतावे। आग ला ली है। भाभी, भाभी। माँ। भाभी। बस बेटी, चिंता ना करे, छोड़ूं कोनी मैं इन्हें एक ने, इन्हें एक एक ने सजा दुआऊंगा, जिसने मेरी बेटी का यो हाल करया। चौधरी, तू ना सोचिए अक मेरी बेटी ने मार के तन्ने चैन ते जी लेण दूंगा। एक एक ने जेल की हवा खुआऊंगा मैं तन्ने। चौधरी, किसी बात करण लाग रहे हो? हमने तो बेरा ही कोन था। अच्छा, थमने बेरा कोनी? छोरी जला दी अर थमने बेरा ही कोनी। चौधरी साहब, किस तरह की बात करो सो? हमने तो कदे चंपा में अर गुंजन में फर्क ना मान्या। हम क्यों करें थे इसा? मौसा, अगर फर्क ना समझो ना, तो मेरे बेबे का यो हाल नहीं होना था। ताऊ, हमने तो गुंजन ती घणी समझाई, पर इसने हमारी एक नहीं मानी। उस दिन जे हमारी बात मान लेती, तो आज यो दिन ना देखना पड़े। चौधरी, थम या बात गलत कहण लाग रहे हो। म्हारे तो घर में कीड़े ती का भी खड़ूका कोनी, अर म्हारे ही समझ में कोनी आ रही, गुंजन ने यो काम क्यों करया? हाँ। के सोच समझ के करया? कीड़ी ताईं का खुड़का कोनी, अर छोरी ने आग लगा दी। यो कदे होया सै के? किसी बात करो, हमने लगाई है के इसके आग? ना बेटी, हम आग लगा गे इसके? बेरा नहीं। बाबू, माँ, इब तो थारे शांति होगी होगी। न्यारे करके भी तुमने ना सुहाया। भाई। जो इतना बड़ा काम कर दिया। अरे, के कह रहे तू? ठीक कहूँ मैं, जो होई है वो ए कहूँ मैं, गलत ना कहंदा। भाई, तन्ने शर्म कोनी आंदी के? तू किसने कहण लाग रहा है? ये बोल चौधरी साहब, यो तो थारा ही छोरा होगा। मेरे या ही समझ में ना आ रही, जब यो हादसा होया मैं तो घर पे भी ना था। तैं तो कोन था घर पे, तेरी बेटी लिया तो थी। हाँ मौसा, हम घर पे थे। फिर इसने न्यू कोन बताई मैं आग लगाऊं। अच्छा। मटिया तेल मांग्या था इसने। हाँ। बोली, चूल्हे पर रोटी बनाऊंगी। हमने के बेरा यो कांड करेगी। शर्म कर लो किमे शर्म, इतना बड़ा कांड कर दिया। अर इब भी न्यू कहो सो अक जो सा हमने कोनी करया। चौधरी, क्यूकर मान ल्यां इस बात ने? न्यारी बेशक होगी थी, दोनों टाइम म्हारी रोटी बनाना, म्हारे लत्ते धोना, इन्ने कदे न्यू महसूस ना होण दिया कि मैं न्यारी हो रही हूँ। हाँ, तो उसे बात का तो नतीजा दिया है यो, जो आग ला दी इसके। भाई, बस कर। बेटा, एक काम कर, पुलिस ने फोन कर दे। चौधरी। ये न्यू नहीं मानेंगे। ये भी फोन किया। हमने इसा किमे कोनी करा जो आप इतना बड़ा वो करण लाग रहे। हाँ बेटी, रुकी भाई। हाँ बेटी, बोल। हाँ। एक बार मेरी तो सुन ले। बेटी, तेरी ही सुणां हां, बाकी चिंता ना करे। पता नहीं। इनने एक ने भी कोन छोड़ूं मैं। ए बेटी, जै तेरा बाप दोषी सै ना, तो बेटा इसकी तू सजा ही करवाइए। जब मन्ने तेरी गैल गलत करे है तो कुछ नहीं, तेरी माँ ने करे है, या बेटी ने करे है, तो बेटी म्हारी सजा ही करवाइए। हाँ, तो जिसने गलत करया उसने सजा मिलेगी। हाँ, बता बेटी, बता। बस करो, बस करो। हाँ, बता बेटी। हाँ। इनमें तो किसी का कसूर कोन्या। तो बेटी, और किसका? हमें तो बता, किसने करया तेरे के लिए? बता बेटी। कसूर तो बापू मेरी बुद्धि पे पत्थर पड़ गए, मेरा है। आज मैं अगर इस हालत में हूँ ना, तो सिर्फ मेरी गलती के कारण है। मेरे परिवार का कोई खोट नहीं बापू। ना बेटी, इन्हें बचाण की मारी जै किमे दाव सै ना, तो वो बता दे। बचाण की मारी न्यू ना कह अक मन्ने करया सै, मेरा खोट सै, तेरा किमे खोट कोनी, मैं जाणूं मेरी बेटी ने। मौसा, इसी कोई बात कोनी है। तू साची बता दे, यो आड़े तक या बात पहुंची क्यों, जो तन्ने आग लाणी पड़ी? बेटी बता दे, म्हारे भी शांति नहीं पड़ रही। बापू, मैं क्यूकर बताऊं? पूजा अर रविंद्र घर नै आए अर आके मेरे तो बहुत घणी सुणाई कि तू माँ नहीं बन सकती, जाते ही सुख की न्यारा हो गया। माँ का सुख नहीं दे सकती और माँ बापू ने जाते ही न्यारे करे हैं। तो हमने तो राह की के बोलण लाग रही है? आज ती वा बात मन्ने कोनी कही मेरी बेटी ती, तै कौन कहण आली होगी? किस हक तै कही है तन्ने या बात? स्याणी, गलती इनकी कोना, कसूर म्हारा सै। ये बेटी ने कही थी म्हारे तै, माँ बापू, ये हमारे घर में आवे तो आग लावेंगे। पर मैं भी कहता रहा, ये बेटी म्हारी बहू समझदार है, म्हारी बहू किसी की बात ना माने। मन्ने के बेरा था, म्हारी बहू मान लेगी इनकी जगह में। बाबू, यही ए कोनी, मेरे भाई भाभी ने भी घर आके भड़काया, खूब कान भरे इनके। और मैं नाटे गई, नाटे गई, पर इनने मेरी मानी नहीं बाबू। हाँ चौधरी, इब क्यों तले नाड़ कर रहा सै? बोल ना। अरे मेरे घर का नाश तो तेरे घर तै हो रहा सै। चौधरी, मैं हाथ जोड़ के माफी मांगू। वो कहा करें, किसे का घर में कपूत जाम ज्या अर किसे का आ ज्या, अर मेरे घर में यो कैंस पैदा हो रहा है। अरे तन्ने शर्म नहीं आई? तेरी भाण का घर उजाड़ देणी। उसने तो मैं के कहूँ, तू तो मेरा जाम्या होड़ा था। अरे बेटी, तू भाण थी इसकी। हाय, किमे तो सोचो हाँ, हैं? भाण भाण का घर बसाया करे, उजाड़्या नहीं करे। अर थमने कती नहीं सोची। चौधरी साहब, माफी मांगू, अर और तो किमे कह नहीं सकता। बस किसे ढाल मेरी बेटी ने बचा ले। किसे का कुछ नहीं बिगड़्या, यो नाश होया तो मेरे घर का होया। बाबू। अरे मेरा अपना जामा हमने गलत समझ रहा, देख। भाई, तन्ने तो भरोसा होना चाहिए था, तन्ने या के बात कही? बाबू, मन्ने भी माफ कर दिए, मैं बहकावे में आ गया था। बेटा, मन्ने इतना दुख इनके कहे का नहीं होया जितना तेरे कहे का होया है। अरे तू पाला पोस्या, ओट जोट के, तू अपने माँ बाप ने नहीं समझ पाया। ठीक है चौधरी साहब, यो तो जो होना था हो लिया। इब इनने और बता दो, अगर किसी की सीख में नहीं आना चाहिए। राम राम जी। भाई, नाटक तमने देख लिया। भाई, म्हारा उद्देश्य किसी को तकलीफ पहुंचाना नहीं है, ना ही किसी की भावनाओं के साथ खेलना। हमारा उद्देश्य ये था कि भाई, सीख, म्हारे बड्डे स्याणे कहा करते, पत्थर ने भी पाड़ दे। वो काम म्हारे घर में हो रहा था। भाई, अपना घर अगर बसाणा है, साफ सुथरे तरीके तै अपना परिवार चलाणा है, तो भाई सीख ना मानियो रे किसे की। अगर बुरा आदमी, चाहे घर का हो या बाहर का, उस तै किनारा कर लियो और अपने परिवार ने सुख शांति तै चलाइयो भाई। और कोई भी गलती हमसे अगर हो गई हो तो भाई माफ करियो। और भाई चैनल ने सब्सक्राइब करियो, लाइक करियो, कमेंट करियो। कमेंट में ये जरूर बताइयो कि भई हमसे गलतियां क्या हुई, ताकि हम उन्हें सुधारें और आगे वो गलती ना करें। इसी के साथ जय हरियाणा। जय हरियाणा, जय भारत।